मुंहिंजो नालो अली शेख कुलपुर आहे, वेठल रोड कुलवान। मूंखे पंहिंजे चाचनि मां जान जो ख़तरो आहे, जेको अब्दुल सत्तार, ॿियो गुलाम असगर। गुलाम असगर खैरपुर में कार्गो हलाईंदो आहे, वॾे भाउ फौजी हुयो, ऐं अब्दुल सत्तार ॻोठ में कुड़मत कंदो आहे, ज़मीननि जो कमु कंदो आहे। जीअं त मुंहिंजे ज़मीन ते कब्ज़ो कयूं वेठा आहिनि, गुज़िरियल 6 सालनि खां मुंहिंजे ज़मीन ते नर्सरी हई वेठो आहे, चकियूं कयूं वेठो आहे, ऐं जॾहिं मां ख़ाली कराइण चवंदो आहियां त मूंखे दाबा धमकियूं ऐं मुझे घर ते कब्ज़ो करे वेठो आहे। मुंहिंजे पीउ जो दुकान हुयो, उहो दुकान मुंहिंजो सौदे समेत खाई आहिनि। जी, मुंहिंजो वाल साहब फोत थी वियो आहे, फोत थी खे 14 साल थी विया आहिनि। मुंहिंजे दुकान हुयो, वालिद साहब हुयो, हुन ते कब्ज़ो करे सौदे समेत भरियल दुकान हुयो, उहो खाई आहे। वरी मुंहिंजो वालिद साहब मोटरसाइकिल हुई, उहा बि खपाए एॾी, घर ते बि कब्ज़ो कयूं वेठा आहिनि, घर बि नथा ॾियनि। वरी मां ॿाहिरि पंहिंजे पैसनि मां ज़ाती दुकान खोली, चाचे दुकान किराए ते खयूं, उहो दुकान बि मूंखां दौड़ियो, दाबा धमकियूं ॾेई, हर 8 ॾींहं अचे जहिड़ो कंदो हो अब्दुल सत्तार। उहो मूंखां दुकान ख़ाली करायो। हींअर मूंखे पंहिंजे चाचनि मां जान जो ख़तरो आहे। सुभाणे मूंखे कुझु बि थियो, मुंहिंजी जान खे कुझु बि थियो त इहो चाचा मुंहिंजा ज़िम्मेवार हूंदा। ऐं अब्दुल सत्तार ऐं गुलाम असगर, ही ॿई मुंहिंजा फोटू आहिनि। ऐं ज़मीन ख़ाली कराइजे त राति अचे मूंखे गारियूं ॾिनियूं, घर मूंखे मारण लाइ ॻोल्हियो अथई। मूंखे पंहिंजे मामे जे पुटनि विहारे छॾियो, उन्हनि मूंखे घर न मोकिलियो। मां देरि सां राति 2 बजे घर अची सुम्हियुसि त वरी जीअं सुबुह खां मां सुतो ई पियो हुयुसि त असगर खे मुंहिंजे घर मोकिलियो अथई। उन मूंखे निंड पई अचे, चंबा हयां आहिनि ऐं गेलो बि अथई, खट तां भुजा गारियूं, चंबा बि हयां अथई, मूंखे सुते पई अचे। मुंहिंजी अमड़ विच में पई आहे त उनखे धिका गारियूं, मुंहिंजे अमड़ सां तमामु घणी नाजाइज़ी थी आहे। ऐं ॿाहिरियां सतार कुआड़ी जलेबी जो चएसि तो हेॾे गेले अची हुनखे त छितरा मारियूं अॼु। मां आला अख़्तियारनि खां इहो गुज़ारिश करणु चाहियां त मूंखे जान जो ख़तरो आहे पंहिंजे चाचनि मां। मूंखे जेकॾहिं कॾहिं बि कुझु बि थियो, उनजा ज़िम्मेवार मुंहिंजा चाचा हूंदा, अब्दुल सत्तार ऐं गुलाम असगर।